जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ बीजेपी के मिशन 2023, प्रदेश अध्यक्ष, नेता प्रतिपक्ष अउ प्रदेश प्रभारी के बाद 13 जिलन के अध्यक्ष बदले गइस। शोपियां म लश्कर के आतंकी इमरान बशीर एनकाउंटर म मारे गइस। एक दिन पहिली यूपी के मजदूर के करे रहिस हत्या। कांग्रेस अध्यक्ष चुनाव बर वोटन की गिनती आज, मल्लिकार्जुन खड़गे के घर पहुंचिस प्रमोद तिवारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डिफेंस एक्सपो म पहुंचिस, गुजरात के गांधीनगर में होत हे आयोजन। हिमाचल चुनाव बर बीजेपी ह 62 सीट बर घोषित करिस उम्मीदवार। बद्रीनाथ पहुंचिस उत्तराखंड के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, पीएम के दौरा के तैयारी के लीस जायजा। लखनऊ म छात्रा के संग गैंगरेप के मामला म आरोपी इमरान उर्फ मुस्तफा गिरफ्तार। कोलकाता म मोमिनपुर हिंसा मामला म गृह मंत्रालय ह जांच एनआईए ला सौंपिस। नोएडा के सेक्टर 63 म एक पैथोलॉजी लैब म लगिस आग, दमकल के गाड़ी ह पाइस काबू। असम पुलिस ह त्रिपुरा बॉर्डर बर 3.30 करोड़ रुपए के गांजा बरामद करिस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।